जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली ब्लॉग में आप सबके स्वागत है। और अभी बज चुके हैं 10:30। आज 24 मई है, सुबह के 10:30 बजे है। और आज लाइट गोल है संगवारी हो, सुबह 7:30 बजे मैं पानी भरत रहे हूँ ना, फिर लाइट गोल हो गई। उतना टाइम से अभी तक गोल है और 2 बजे ही बोलत हे लाइट ह शाम, मतलब दोपहर में 2 बजे ही। तो हमर मोहल्ला में सब, हमर मोहल्ला ऐसे आधा रात को भी लाइट गोल होही ना, बाहर में निकल के बइठही, ऐसे है। तभी सब झन बैठे हैं और बोलत हे, "लाइट कब आही, लाइट कब आही?" ऐसा करत हे। मैं तो घर में हूँ, मैं सुनत हूँ। कल ने लहसुन और अदरक छीलत रहे हूँ, ये देखो, चिकन बनाबो ऐसा करके। कैसा लगत है? गर्मी के वजह से मैं संगवारी हो अभी तक नहाए नहीं हूँ, नहाबे तहान जस के तस हो जाबे। ओकर वजह से ना लाइट आही ना, तो फिर नहाहूँ। अब 2 बजे आही बोलत हे। और हवा हवा कुछ नहीं, एकदम धूप है, एकदम ज़्यादा। का करबो, नहाबो जस के तस हो जी तहान। और दो बार मैं नहा नहीं सकूँ, एक ही बार नहाहूँ। ओकर वजह से ना अब देख 1 या 2 बजे तक मैं नहाहूँ। वैसे अभी मैं बासी खा हूँ, बासी और कल भाटा सब्जी रहिस ना और आलू दोनों करके खा हूँ बासी, और आम के अचार खा हूँ। गर्मी के मारे देखो कैसन दिखत हन एकदम। तो चलो संगवारी हो, मैं लहसुन छीलत हूँ, आप मन देखो, मोर पानी मढ़ा दे हूँ। लहसुन छीलत हूँ, आप मन देखो, ठीक। अदरक है ना, देखो मोर चिकन सब्जी। संगवारी हो, 5 बज के 16 मिनट हो गए शाम के, और मैं फिर सो के उठी हूँ, नीचे आ हूँ अभी जस्ट। मम्मी चले गई है अभी, कोई नहीं, दरवाज़ा लगा दे। ऊपर में सोए रही हूँ ना, तो दरवाज़ा लगा के चले गई। जात हूँ मुँह धोहूँ, सो के जस्ट अभी उठ के आत हूँ। त चलो संगवारी हो, मैं तैयार वैयार होके मिलता हूँ, ठीक। संगवारी हो, मैं आप मन ला बोले रहे हूँ ना, मैं हाथ पैर मुँह धो के मैं हा मिलता हूँ ऐसा करके, मतलब सो के उठे रहे हूँ। तो ओकर बाद कहाँ मैं हा मार्केट गे हूँ संगवारी हो, और अभी 7 बजने वाला है, 10-15 मिनट बचे। मैं मार्केट से आ गई हूँ, 6 बजे आ हूँ मार्केट से। बैंक के कुछ काम रहिस हे, मतलब मोला, मैं तो 5:15 बजे मैं गे हूँ शायद, तुरंत ना, मतलब मैं मुँह धोए और फिर चले गए रहूँ बैंक। बैंक में काम रहिस हे मार्केट में, तो फिर मम्मी बोलत रही, तीन बार गे हूँ, कल या परसों गे रहूँ ना, त सर्वर डाउन है बोलिस ना। ओकर बाद ना मोर शाम को आबे बोलिस ना, त मैं ठीक है, हाँ, शाम को हो सके, हाँ, नहीं गे हूँ कल ना। और फिर ये दे, आज मैं पता नहीं रहिस, लाइट गोल रहिस हे, बोले ना 2 बजे लाइट आही ऐसे करके, लेकिन 1:30 बजे लाइट आ गई रहिस हे, पर मतलब ना मैं फिर सुबह कन गे रही हूँ 10 बजे ऐसा मार्केट बैंक, तो मोर दिमाग मतलब मैं भूल गए रहूँ लाइट गोल है, तो वहाँ भी लाइट गोल होही कहिके, पर भी चल दे रहे हूँ। तहान याद आइस ना, तहान मैं फिर बोले, वो हवा धुकत बैठे रहिस हे, तो मैं बोला, "लाइट गोल है ना," ऐसे करके मैं भूल गए रहूँ ऐसे करके। तो लाइट आही, तुमन के बजे मतलब बंद करहू ऐसा करके मैं पूछे हूँ, "कितना टाइम बंद होगा?" ऐसा करके। तो बोली, "6 बजे बंद होही," ऐसे करके बैंक हा। तहान फिर मैं हाँ बोले हूँ, तहान ना मुँह धोए हूँ शाम को ना अभी, तहान ओकर बाद फिर बैंक गए हूँ, वहाँ से मोमोज वोमोज लाए रहूँ, मोमोज वोमोज खाऊँ, तब भी जस्ट खा के उठे हूँ मैं, 5 मिनट हो गई। एकदम ज़्यादा गर्मी लागत संगवारी हो। मम्मी अभी तक नहीं आए, बहुत टाइम हो गया, नहीं पता मोला का बनाना हे ते। सुबह तो चिकन बने रहिस, आप मन ला चिकन मैं दिखाहूँ, देखो कैसे बनाए। माँ बनाए रहिस, मतलब माँ ह, मैं नहीं बनाए रहे हूँ, मम्मी बनाए रहिस। त संगवारी हो, चलो आप मन कमेंट करू, जितना झन देखत हो ना, कोई तो कमेंट करके बोलू कि अक्ति या फिर कुछ के वीडियो और बचे मोर पास में, बताए हो ना, अक्ति के वीडियो होए, वोटिंग डाल के, वोटिंग के शायद डालहूँ, बट आप मन कमेंट करू त डालहूँ। वोटिंग के हे और अक्ति के हे और चाचा चाची मन आए रहिस ना, अउ बीच में ओकर मन के वीडियो हे शायद, चाचा मन के नहीं होए, नूतन मन के हे, बहन मन के, ओकर मन के हे और कुछ कुछ और वीडियो अगर आप मन कमेंट करू ना, हाँ वीडियो डाले ऐसे करके, फिर तब मैं डालूँ, ठीक है। तभी के लिए बाय बाय। मैं लाइट वाइट जलात हूँ, बाहर के लाइट नहीं जला रहा हूँ, घर के बस जला रहा हूँ, काबर बाहर एकदम रोशनी आथे, ठीक है। संगवारी हो, रात के 8:45 बज चुके हे और मम्मी खाना खा रहिस, मैं खाना नहीं खा हूँ, मैं मोमोज खा रही हूँ, लेकिन मोला नींद बहुत आत हे। दोपहर में सोए रहे हूँ, लेकिन आधा ही पौन घंटा सोए हूँ, आधा पौन घंटा में भी मतलब नींद परत में उतना वो हो गिस हवे, एकदम गर्मी हे। अभी फिर से लाइट गोल हो गे रहिस हे, मम्मी बोलत रहिस हे फिर खाना खा जल्दी से, लाइट गोल हो जाए करके, लाइट गोल हो गे रहिस हे, गली लाइट नहीं आए रहिस हे। फिर ना जब लाइट आइस ना ओकर बाद भी नहीं आइस गली लाइट, तहन 5-10 मिनट होइस ओकर बाद गली के लाइट आइस हे मोहल्ला के। एकदम गर्मी लगत संगवारी हो। और संगवारी हो, मैं कमेंट करे करो बोलथों, मतलब ना मतलब वीडियो के बारे में कमेंट करे करो, कुछ भी मतलब ऐसे कमेंट मत करे करो। हर कोई देख यूट्यूब में काम करथे ना, तो हर कोई यूट्यूब में काम करथे तो ओकर से बात करना चाहथे, तो वैसे सब कोई मैसेज भी करथे ऐसे, तब मैं सबसे बात नहीं कर सकूँ ना, है ना। और पब्लिक जगह में भी, और मोर अभी ना कुछ मैं कम्युनिटी पोस्ट करे हूँ ना, आज वीडियो डाले हूँ तेमे, मतलब आज के व्लॉग में, अभी जो सुबह डाले रहूँ तेमे, त कम्युनिटी पोस्ट करे रहूँ ना, तेमे एक झन टोमन लाल निषाद ऐसे कुछ रहिस ना, हाय बोले हे, पता नहीं कहाँ से कौन हे ते, बट हाय बोले हे। त हाय हेलो करबे त मैं हाय हेलो भी नहीं कर सकों ना, बात भी नहीं कर सकों। मैं यूट्यूब में काम करथों, मतलब मैं सबसे बात नहीं कर सकों। कमेंट मतलब यूट्यूब में कमेंट करे करो बोलथों, मतलब यूट्यूब के बारे में कमेंट करे करो, यूट्यूब में का देखना चाहत हो, कैसे टाइप के, हर चीज़ बोला करो। ऐसे कमेंट मत करे करो। मोला हाय बोलिस ना त मोला पढ़ के हंसी आत रहे कि हाय बोलत हे ऐसे करके। देखो कम्युनिटी पोस्ट हम करना आज को, मतलब अभी जो डाले रहो ना आज 23 मई को, वो वाले में देखो ओकर हाय वाला मैसेज हवे। मोला देख के बहुत हंसी आत रहिस हे। मतलब एक से एक होथे, अभी तो शुरुआत हे तेमे सब बहुत झन के कमेंट आथे, इंस्टाग्राम में भी कमेंट आथे, तो सबसे बात नहीं कर सकूँ। यूट्यूब के बारे में पूछे करो और कुछ क्वेश्चन करो तेकरो मैं जवाब दूँ भाई, नहीं तो ऐसा वाले नहीं बोलत हूँ। कमेंट करे करो, कुछ पूछना रहथे ता या कुछ बोलना रहथे ता बोले करो। अब हाय बोलत हे तो मैं कैसे बात कर सकत हूँ, ले बता। ता हाय हेलो मत करे करो, बस यूट्यूब के बारे में पूछ ले करो। और संगवारी हो, रात हो चुके हे, मोला तो नींद लगत हे और मैं सोहूँ भी। त आज की वीडियो अतने रही। और मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कर लू, जो जो सब्सक्राइब नहीं करो, और बिना स्किप करे देखे करो संगवारी हो वीडियो ला। 136 सब्सक्राइबर होए मोर, अउ आगे बढ़ात जाओ जल्दी जल्दी। त संगवारी हो, आज की वीडियो अतने दूर तक रही। अगर अच्छा लगी तो like, comment, share and subscribe जरूर करू। वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करू। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।